सारे दर्शकां नै प्रियंका कोहाड़ की राम राम। और भाई, जो इब नई चीज आ रही है, नई तकनीकी आ रही है, तो वो पुराणी चीजां ते लेके बणाई गई है। आप मेरे हाथ में देखोगे, ये बांस ते बण्या होया पोर है। इब आपने देख्या होगा कि जो मशीनां गेल्या गेहूं बोई जा है, इस्से डिजाइन ते लेके वे मशीन बणाई गई है। ये देख लो, ये डिजाइन म्हारे दादा के बणाए होए हैं और इन्हें चीजां ने देख देख के आगे मशीन बणन लाग रही है। तो भाई, इन्हें की कॉपी कर करके उनके नीचे प्लास्टिक की नाली लगा दी गई। ये देखो, बांस का है। न्यू बेरा था म्हारे दादा ने कि बांस थोथा होवै है भीतर तै, तो इसके अंदर के गेहूं बोणे होते, बाजरा बोणा होता, तो इसके अंदर के गेहूं डाले जाया करते और जब होया करता। इसके आड़े का है जो आप देखोगे तो चाम का कपड़ा लगा रखा है, ताकि जो गेहूं है या फिर और भी चीज थी, वे न्यू की न्यू चली जावे। और यो भी बांस ते बणाया होया है सारा का सारा। तो बड़ी बड़ी कमाल की, वे भी साइंटिस्ट थे, पहले साइंटिस्ट थे जो अपणी देसी काठ की चीजां ते बणाया करते और इन्हें की कॉपी करके आज मशीन आ रही है। और यो काफी पुराणा है, क्योंकि आपने है जो ये बोण के वो तो देखे होंगे, बहुत सारे देखे होंगे, लेकिन बांस का बण्या होया आपने नहीं देख्या होगा। ये बोण के, बीज बोण के, बिजोणा कह दिया करे इसने, तो बीज बोण का। तो भई और भी सारी चीज आपने दिखावांगे। पहले तो आप है जिस हवेली के हम स्यामी खड़े हैं, तो भई कुराड़ गांव में हम पहुंच रहे हैं और इस हवेली की अगर बात करें तो इस हवेली में छठी पीढ़ी रहन लाग रही है। तो छठी पीढ़ी इस हवेली में रहन लाग रही है, बहुत पुराणी है, चौड़े चौड़े सार है। चौड़े सारां का तो आपने बेरा ही है कि पहले कितने चौड़े सार करया करते, कि जो भी काम करया करते मजबूती ते करया करते। न्यू कहा करते भई दादा ले पोता बरतो, लेकिन पोते पोते के छठी पीढ़ी आगी बरतते बरतते। और एक और चीज आपने दिखावांगे, अपने चरखे हमने भी बहुत देखे हैं पहले, यो लोह का चरखा, ये देखो भाई, यो म्हारी दादी हर का लोह का चरखा। आप भी जरूर बताइयो कि आपने अपनी दादी सूत कातती देखी है। मन्ने तो मेरी दादी म्हारै थोड़ी थोड़ी याद है कि सूत कातती देखी है, बैठी रहा करती और इन्हें आराम आराम ते चलाए जाया करती, सूत काते जाया करती। तो भाई, या इस परिवार ने या चीज है जो संभाल कर राख रखी है बिल्कुल। और भी बहुत सारी चीज है जिसते ईंट पाथ्या करते, क्योंकि पहले है घरां ए भट्ठे लगा लिया करते और घरां ए पकाया करते। ये देखो, ईंट बनाने के नीचे तो यो लकड़ी का है और ऊपर तो यो लोहे का है। ये ईंट पाथण के हैं, ईंट बनाने के। जो म्हारी दादी हर है, जो रई गेल्या दूध बिलोया करती, पसीना लिकड़या करता ना। पहलड़ी म्हारी दादी ताई का पेट होया करता, क्योंकि इसमें आंगा लाग्या करता। ये पुराणी रई है। और घी लिकाड़या करती और खाया भी करती और बाळकां ने भी खुआया करती। क्यों ताऊ? ताऊ, नाम के है? प्रेम है मेरे। प्रेम है। उम्र कितनी को होगी? उम्र तो होगी 61 साल। 61 साल होगी। और ताऊ, इसकी गेल्या के करया करते? बूरा कुट्या करते? बूरा कुट्या करते। बूरा कुट्या करते। पहले न्यू बताओ रे ना, बूरा कहवां कि मिट्ठा कहवां है? बूरा कहवां रे। बूरा कहवां है, अच्छा। मैं कुछ मिट्ठा भी कह दे हैं, मिट्ठा कुट्या करते। ये वाले मिट्ठा लागे कहने। अच्छा। पहला बूरा कह करते। वो या तो बूरा ही करती, न्यू कहा करते, बटेऊ आ गया, बूरा घाल दो। बूरा घाल दो। बूरा घाल दो। तो भाई, इसकी गेल्या कुट्या करते बूरा, क्योंकि पहले सारी चीज ज्यादातर घरां ए तैयार करी जाया करती। हाँ जी, हाँ। इब तो भाई कुछ भी सपड़ जा, जब दुकान कान्या भाज ले हैं या फिर बाजार में भाज ले हैं। दिहाड़े बनने के मारे दुकान पर भाज जाए। हाँ। घरां तो बन जाती चीज भी। पहले सारी चीज घरां बनाया करते। ये भी बन जाती दिहाड़े पर, दिहाड़े कोनी बनते। दिहाड़े कोनी बनते। ये तो मतलब जल्दी होने वाली चीज चाहिए। बस हाथ में। एक और चीज है भाई, पहले म्हारे दादा ताऊ कमाया खूब करते, उनका शरीर भी स्वस्थ रहा करता, लेकिन भाई पैसा बहुत कम होया करता और उन्हें पैसे की वैल्यू का बेरा था। लेकिन इब आळे बाळकां धोरै पैसा रहवै है तो वे जब भाज ले यार। लेकिन वो घर की चीजां में आप देखोगे कि आज भी कितनी उम्र हो रही है कि म्हारे दादा और दादी और बैठे हैं इतनी उम्र तक के, 90 साल के, 96 साल के, 80 साल के, लेकिन आपने लागै है जो ये पीढ़ी है, जो म्हारी जनरेशन है या फिर आने वाली जनरेशन है, तो इतना लंबा चल पावेगी? नहीं, क्योंकि ना तो उनने इतनी मेहनत करी और ना उन पे बने, क्योंकि शरीर में तो जब तक पसीना नहीं लिकड़ेगा। खान का उनका खान का भी कोनी पहला। देसी खाया करते हम तो, खेत में करते नहीं भूख लग गई। फिर तो एक चीज बताओ, पहले देसी भी खाया करते और खेतां में सबके मूली, गाजर, शलगम भी पाया करते। चने, मसरी, मूंग, सारी देसी सौदे होए करते। इब कोई बोवे है? ना, बोंदे नहीं। वो ये तो चटनी पटनी थोड़े बहुत खाते। चटनी पटनी खातर सही कहा है। चना तो बोकर काट के खाया करते। हाँ। और खाया करते, चटनी खाया करते, कच्चे खाया करते, पक्के खाया करते, खेत में भूख नहीं लागी करते। चार 10 दिन नहीं आया माणस। सही बात है। खेत में तो पाड़ के ले आया करते, अड़ोसी पड़ोसियां ने भी दिया करते। 15-15 दिन खेत में रहे हम दिन रात, भूख नहीं लागी। गंडे खाया करते, गुड़ खाया करते। तो ताऊ न्यू बताओ, या हवेली है जो, या किसकी है? के नाम है मेरे दादा का? बनाने वाला का नाम कांसी है जी। अच्छा, बनाने वाले का कांसी नाम है। रहने वाला का नाम है सुखबीर। अच्छा, मतलब किसके नाम तै जाणी जा कि फलाणे का न्यू कहा करे? कांसी का। कांसी, कांसी क्या का है? अच्छा। तो या कांसी क्या की हवेली है? कांसी की हवेली। दादा के कांसी की हवेली है। कांसी की। अच्छा। फिलहाल तो भी रहे अभी मौका पे। अच्छा। हाँ जी, हाँ जी। तो भाई, इब तो आपने हवेली देख ली, लेकिन अंदर है एक दादी है जो लगभग 90 साल की होगी। हाँ जी। लगभग 90 साल की होगी। तो भाई, उसते मिलवाऊंगे आपने। पहले तो आप हवेली में नजर मार लो, क्योंकि इनने सारी चीज है पुराणी है जो आप तै दिखाई भी, जो इनका पुराणी चीज थी वो संभाल कर रख रखी है। अच्छी बात है भाई, आज भी पुराणी चीज संभाल कर रख रखी, पुराणी चीज भी संभाल कर रख रखी है और दादी की भी सेवा खूब करण लाग रहे हैं, क्योंकि जो दादी के हाथ पैर है वे काम नहीं करते काफी लंबे टाइम तै, लेकिन दादी ने सुणे भी है, दादी बोले भी है और दादी पिछाणे भी ठीक है। तो दादी तै थोड़ी बात भी करांगे, ताई बिठाइयो एक बारी। दादी राम राम। राम राम बेटी। दादी नाम के है? मूर्ति। और बेटी कोसे गाम की हो? सामड़ा गतौली की। गतौली की? हाँ, गतौली की। गतौली की। हाँ। अच्छा, सेवा पाणी बढ़िया हो रही है? जमा खूब हो रही है बेटी। अच्छा। भला हो मेरे बेटे पोते का, बहू का। हाँ। मेरे ससुरे का दो बेटे थे। अच्छा। जोर तै बोल। ना, सही है, बोल दो। दो बेटे थे तो फेर ही और मैं किसमें जाऊं? जड़ै पड़ेगा, उड़ै आणा पड़ेगा। सही बात है। मन्ने कहा करदे, बहुआ, चाल म्हारे धोरै। अच्छा। मखा बेटी, इतने पौण खाण जोगी, हांडण फिरण जोगी हूँ। इतने तो हांडण दे, फिर थारे धोरै आऊंगी। इब इनका धोरै आगी बेटी। सेवा खूब हो रही, खाण का तोड़ा नहीं मन्ने। अच्छा। क्यां का तोड़ा नहीं, दूध घी का। चलो दादी, बढ़िया सेवा हो रही है। बढ़िया हो रही बेटी तो। दादी काम करया है खूब? काम का तो घाटा कोन्या, काम मैंने तो तोड़ रखी बांह। अच्छा। चार चार कुंडियां का एक छोल्या कर दिया, कुंडे काट काट। अच्छा। आड़ै भी, आड़ै बारी लाग्या करदी, कोल्हू चाल्या करदे। अच्छा। इस मेरी जिठानी ने तो छोलना नहीं आवा था। उन्हें तड़के ले जांदे। गंडे ढोए जांदे पूली भर भर कोल्हू में। और दादी चाकी भी चलाई हाथ आली? बहुत चलाई चाकी। तड़का तो खाण का पीस दे। दोपहर पाछे डांगरां का दलिया दाणा। अच्छा। और सिर पर पाणी ढोंदे टीस। हाथां के लसानी काट दे। खेतां में तो सिर पर ढोंदे भरोटे। दामण कुर्ता पहरया करती? दामण कुर्ता पहरया करदी, कै दिन पहरूं थी बेटी। दामण कुर्ता तो मेरे चोर ले गए। चोर ले गए? पहला तो सब चोरी हुई। अच्छा। इस कोठड़ी का ताला तोड़ के भरा भरा ट्रंक ले गए, दूसरे तीसरे धर के, दो आने धर के जा रही थी मैं। अच्छा। तीजा का दिन ले गए। दादी, जो चोर होया करते, वे पाड़ लगाया करते पाछे का? पाछे पाड़ रहा, पाछे तो बामणा की छात लागे थी। प्रेम की छात पर का चढ़ के ने और पाड़ियां के कुआड़ बेढ़ने भूल गए उस दिन। अच्छा। नीचे आ गए। नीचे आ गए, बराबर ट्रंक तो न्यू का न्यू डगा दिया। 6 महीने पाछे उसने मार गए। अच्छा। भीतर सोचा था। कितनी उम्र थी दादी? उसकी तो थी 22-23 साल। 22-23 साल। और माँ ये थी, 2 साल हुए थे मेरे ब्याह ने। अच्छा। साल भर में एक बार आई, 5 दिन। 6 महीने में तीसरे लेके आई। अच्छा। चौथा लेके आई आसुज में। अच्छा। आसुज में चौथा लेके आई। दादी, पहला दूसर, फिर तीसर है? हाँ। और फिर उसके बाद? फिर चौथा, फिर बालक हो जाते, छुछक ल्यांदी। अच्छा। इब तो गल्ला काट दे हैं बेटी। हाँ। देखो भाई, दादी ने एक नई बात बताई, पहले दूसर ल्याया करती छोरी जब ब्याह होया करता, फिर थोड़े दिन घरां रह कै आती, उसके बाद फिर तीसर ल्याती, और फिर उसके बाद एक और बताया दादी ने, चौथा, और फिर इतने साल 6 महीने बाद बालक हो जाता, फिर बालक होने के बाद घरां रहा करती, घरां रहने के बाद फिर छुछक ल्याया करती। कहा करती भी छुछक मैं के ल्याई? ए दादी, छुछक ल्याया करती? ल्या कर दे, रह रह के ल्या कर दे। छुछक लेण आ रही छोरी। हाँ। इब तो गल्ला ही सारा सौदा दे दे हैं। हाँ, इब तो सारा सौदा गेला दे दे हैं। गल्ला ही दे दे हैं। ताई राम राम। राम राम बेबे। के नाम है ताई? बिरमती। बिरमती, आप कौन से गांव की बेटी हो? श्यांगण की। श्यांगण की। हाँ। जो दादी है, तो फिर दादी का बच्चे ना है? ना, बच्चे कोनी। अच्छा। एक छोरा होया था 16 साल का, वो का मर गया था। अच्छा। हाँ। फिर ये इतने चाला फिरे थी, इतना अपना घरां रही, चाहे गाम में रही, कड़ियां भी रही, हमने टेंशन कोनी थी। फिर जिस टेम इसके बुखार होया था, 2016 में, चौथा महीना में, फिर इसके हाथ पैर खत्म हो गए थे। अच्छा। 2-4 महीने उड़ै रही या। फिर हमनै बेरा लग गया भई ज्यादा बीमार है, फिर हम जाके ले आए। आप तो काफी दूर रहा घर था। हाँ, बाड़ा में या प्लाट में थी। अच्छा। मैं उरै थी। ना, ना, अब इसके पीर में तै। अच्छा, पीर में? हाँ, पीर में थी या उस टाइम, जिस टाइम इसका बुखार होया। अच्छा। हाँ, पीर में या उड़ै थी, उड़ै तै लेके आए थे इसनै। गतौली तै लेके आए थे? हाँ। मतलब आपकी पित्तस है? हाँ, पित्तस है। अच्छा। भाई, लाचार होगी तो अपणा घरां सेवा करांगे, हम ले आए अपणा घर। जो आपकी सासू थी, उसकी दुराणी है? हाँ, उसकी दरियाणी है। अच्छा। हाँ, बिल्कुल। उसकी दरियाणी। तो भाई, दादी की बड़ी सेवा हो रही है और ये ताई अर भी बतावैं थी जब हम आके बैठे कि भाई, दादी की बहुत सेवा हो रही है। Our new कहा, अगर बड़े बूढ़ा की सेवा करती तो गंगा में जौ बो दिए। तो या ताई है, गंगा में जौ बोण लाग रही है। यो दादी का पोता है। राम राम भाई। राम राम जी। क्या नाम है? अंकित नाम है। अंकित? हाँ जी। अच्छा, तो अंकित, बढ़िया सेवा हो रही है दादी की? हाँ जी, मौज हो रही है। दादी, हाँ। दादी की सेवा कर रहा था, हमने पूरा काम मिल रहा है। एक भाई सरकारी लग रहा है, एक भाई बैंक में लग रहा है। मैं इस करके घरां हूँ, अक भाई दादी की सेवा करनी है। अच्छा। मैं भी 30-40 हजार रुपये महीना का मंथ कमाता था, अच्छा। फिर इस करके दो जणां ने उठाणी पड़े। अच्छा। हाँ। मतलब दादी की जो सेवा कर रहे हो, उसका मेवा मिल रहा है? हाँ, फुल खूब मिल रहा है मेवा, कोई दिक्कत वाली बात नहीं है। मौज हो रही है सारी। फुल मौज है। भाई देख लो, एक तो कह्या करै भी कि आगे जाके उस चीज का फल मिल्या करै, लेकिन यो फल गेल्यां मिलण लाग रहा है कि आज सारे ठाट हो रहे। ताई राम राम। राम राम, टिक जांदी रहो। के नाम है ताई? केलो। केलो। के कहो थे ताई, बताओ। मैंने कहा, जमा सारी सेवा मिल रही है, बड़ी ठाट हो रहे हैं। अच्छा। बालकां का ये बड़े बूढ़े की सेवा का फल है। बड़े फल हो रहा है। हाँ। सही बढ़िया फल है। बुढ़िया की सेवा कर रही है। ना, आजकल तो ताई इसा काम हो रहा है कि एक आधा घर तो इसा हो रहा है कि अपणे की भी सेवा ना बनती। ना, या तो सेवा बहुत पूरी करी बेबे। आगे पोते की वो भी इतनी सेवा कर रही है। अच्छा। हाँ, ये तो जहरी हुआ। हाँ। पोते की वो भी इतनी सेवा करी इसकी। अच्छा। पोते भी जमा सेवा पूरी कर रहे हैं इसकी। पूरी कर रहे हैं। छोटा सा पोता है, 1.5 साल का, और उसने कुछ चीज नहीं जयंत को, और कमाई भी तेरी है जमा लगाई। अच्छा। म्हारे बरोबर बरोटे ढोए, म्हारे तै पहला भी ढोए। पहले भी। आप तो घणी बड्डी हैं। हाँ, घणी बड्डी है, हम तो फिर आए हाँ। जिसका मैं आ रही हूँ, अभी 8 साल का था, जिते अभी दुआई। अच्छा। हाँ। मतलब वो दादा था जो। और म्हारे टेम माँ माई जी तो बहुत तकड़ी थी, जमा लाल करे करती, देख देख बहुत सैल थी। अच्छा। हाँ, बहुत सुथरी थी बेबे। मतलब दादी ने कितने दिन होए आए न होए थे जब दादा गुजरे? इसे ती बेरा 2 साल होए थे। हाँ, हाँ, 2 साल होए। 2 साल। हाँ। मतलब 2 साल पाछे दादा गुजर गया था, तो उस टाइम पे पेट में था, खो लिया था छोरा? ना, पेट में था, महीना पाछे होया है। महीना पाछे होया है। आठवां महीना था जिस टाइम। और दादी ने फिर बेटा होया, 15-16 साल का होगा, वो भी गुजर गया। और मतलब सारा टाइम आड़े काट दिया। उसे पर टाइम काट दिया। अच्छा। हाँ भई, मेरा बेटा हो गया, उस पर टाइम काट दिया, वो भगवान ने वो भी छोड़ दिया फिर। बहुत कमाई, उसका मरिया पाछे बहुत बरोटे ढोए बेचारे ने, बहुत दिहाड़े भरे। इसमें तो टुट्टियां पाछे आई, तो जिन जमा लाचार हो गई नी, जी सेवा कर दी थी अपना बहू बेटे लिया इसके, जेठ के बेटे, सेवा करण खातर। भाई देखो, एक चीज तो है, ये म्हारी दादी और म्हारी ताई और बेरा नी किस माटी की बन रही थी। मतलब जब दादी दूसर लेके आई थी, तीसर लेके आई थी, दादी जब बताण लाग रही थी, आपने सुनी भी होगी कि दो एक साल होए थे दादी ने आती जाती ने, और चोर बड़े थे घर में, पीछे तै पाड़ ला के ने, और दादा ने वे मार गए थे। उसके बाद जब दादी का बेटा पेट में था तो उसके सारे टाइम पास काट दिया। उसके बाद जब 15-16 साल का बेटा होया तो उसकी भी मौत होगी। लेकिन एक चीज देखो आप, जब 15-16 साल का बेटा था उस टाइम पे मौत होगी, तो उस टाइम पे भी दादी की उम्र घणी कोनी हुई होगी, क्योंकि पहले छोटे छोटे ने ब्याह दिया करते, तावले बालक हो जाया करते, बच्चे जवान जल्दी हो जाया करते। लेकिन दादी ने सारा का सारा टाइम है इस गांव में निकाल दिया, कुराड़ में। हाँ, इसने पूछो इसने। है ताई, सारा टाइम आड़े निकाल दिया। सारा उरे काढ़्या, सासू ससुरा में रही है। अच्छा। इसका बाप ले ले रुपया दे गया था जेठ तै। अच्छा। रिश्ता कर दिया था भाई, उरे रहेगी। फिर इसने न्यू बोली भी मेरा बेटा है, मन्ने कोई जरूरत कोनी, मैं सासू ससुरा में कमाऊंगी, बेटा रह कर बनूं। अच्छा, मतलब सासू ससुरा की सेवा करी उनने मेरी। ससुरा की सेवा करी, अपना बेटा पाल्या। हाँ। तो इसने फिर न्यू कोनी बेरा था, यू बेटा 15-16 साल का होकर धोखा देगा। हाँ। इस धोखा में रही, फिर इतने दिन पाछे के वा करे थी भी। इस करके रही है यार। धोखा, धोखा में। हाँ। के दादी? बेटा बेटी शर्म आई। एक कुआरा त्यारा हो तो दूसरी बात है। ये जिठानी थी मेरी। ब्याह रखा था जेठ। हाँ, जेठ बच्चे वाला था। मैं तो आई बेटी, तीन बालक हो रहे थे इनके। अच्छा। मैं तो दुख न बना दी बुढ़ी। दुख न बना दी। दादी, एक बात बताओ, जब मेरा दादा गुजरया, जब छोरा पेट में था आपके? हाँ। कितने दिन पीछे होया फिर? 15-20 दिन पाछे होया। 15-20 दिन पीछे हो गया। 9 दिन की बाहर काढ़ के। अच्छा। और जब उसका महीना करा था। अच्छा। उकाणिए भी कोना आए थे बेटे पूरे। अच्छा। डाकुआं ने मारा था गोली गेल्या। डाकुआं ने गोली गेल्या मारा था? आड़े सुत्या था नोहरा में। अच्छा। मेरा सुसरा जगाण आ गया गड्डियां में तै। न्यू बोले भाई, अपना गाम में चोर बड़ रहे हैं, अपना तकड़ाई राखियो घरां की। उसने तो बेटी जगाए पाछे नींद कोना आई। वो चाटी होगी। और इस कोठड़ी के कुआड़ बंद थे। अच्छा। खड़ा होकर सुन के खट खट पाछे पाड़ लावै थे। पाड़ लावै थे तो उठ के बोले, दीवा ला दे। मैं कोन उठी। दीवे थे, बिजली कड़े थी। मैं कोन उठी, फिर शाम आके बोले, खड़े होकर दीवा ला दे। मैं दीवा ला दिया। वो तो सुन के न उठ के न गाल में, तो मेरी सासू ऊपर सूती थी चबारा में। तीन रुक्के मारे। चाची का कदा मारना। चाची तळै आ जा। दूसरी पड़ोसन बोली, के रै जूते के का है? अक मैं तो मेरी चाची ने बुलाऊँ हूँ। वो तो बड़ के भीतर बड़्या ए कोनी, गाल में तो रुक्के मार के। अच्छा। अपना भाई ने, एक नंबर जेठ ने, मेरे ससुर ने जगा लिया। सिमाना पड़ा था जितो। अक चाचा, अपने तो चोर पाड़ ला, कह बेटी चोर, अपना कौन पाड़ ला था? और डंडी लेके चाल पड़े, लालटेन लेके। ये ऊपरला मकान चढ़ा था, तगार डूंगा खोद रखा था। और दो बटोड़े थे पाछे इस पछीत में। अच्छा। उनके बीच में दो तो पाड़ लावै थे। और दो तगारों में बैठे थे, पिस्तौल ले। अच्छा। बीच में खड़ा हो गया। पड़े पड़ा का खड़े बीच में मारी माथा में। गोली मारी माथे में। माथा मारी, लगदा है गद्दा बाद गया। और उसते फिर 15 दिन पीछे फिर आपके छोरा हो गया? फिर छोरा हो गया। छोरा हो गया तो बेटी के खाना था, के पीना था। का पीना था, सही बात है। वो छोरा का फिर दिमाग में कसर होगी रोआ पीटी की। हाँ, वो पेट में था उस टाइम पे। उस टाइम पर जेठ का महीना था, बैसाख का। बैसाख में मारा था। न्यू मरा बेटी डाकुआं ने। तो भाई, दादी ने बड़े दुख देखे हैं, लेकिन दादी ने फिर भी अपना टाइम है काढ़या, और ईब दादी की सेवा बढ़िया हो रही है अड़े। बढ़िया हो रही है। ताई बढ़िया सेवा कर रही है। तो भाई, इस घर में है ना, हेली तो पुरानी है ही है, दादी भी 90 साल के करीब होगी, लेकिन इस परिवार में संस्कार भी है, और संस्कार होने जरूरी है, क्योंकि संस्कार है जब तो दादी की आज भी सेवा हो रही है और मौज भी हो रही है। ये जिसे गंगा में जो बोण लाग रहे हैं, बड़िया की सेवा करण लाग रहे हैं, तो सारी चीज़ां की इनका मौज भी हो रही है। और भाई, आप भी अपने बड़े बुजुर्गों की सेवा करया करो, उसका फल आपने जरूर मिलेगा। तो फिर मिलेंगे। जय हिंद।